बड़का वाला लगे भैया, पूरा आगी वागी जलावत धरे। आकाश भाई पहुँचे, वीडियो बनाए के चालू हो गए। क्रिएटर मन के तो यही कामे रहिथे। ये सोन के नथनी वाले घलो आ गए। ये देख सकत हो, ये जो है जाने पहचाने चेहरा है, लेकिन पता नहीं, अभी तक पता नहीं चल पता नहीं। मैं ना कौन है भैया? मैं लुका के ला हूँ, कोनो भी देखे मत, बाद में देखेंगे। सस्पेंस? सस्पेंस। मतलब नवा कुछ आने वाला है क्या? पिक्चर देखे के बाद पता चलथे ना कि कहानी कहाँ रही। हाँ, हाँ। उसने हुआ। अच्छा, पिक्चर निकले के बाद में कहानी। इंटरवल के बाद, इंटरवल के बाद। ओके, देख ले रहा भैया, ये कौन है, बाद में देखबो हमन। दिलेश भैया घलो पहुंच गए। दिलेश भैया, जय जोहार। हाँ। कितना कार है? ये भाई, जय जोहार। अमलेश, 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 अमलेश। सब ला नेवता गे, सब ला जय जोहार करत हे। पूरा विथ फैमिली। जय जोहार। जय जोहार सर, बधाई हो। चलो, चलो। With family, with family. गुड़िया तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। चलो, चलो मुकेश। अतका घाम हा उगे, तबो दू झन ला ज्यादा ठंडी लगत हे। बहुत ज्यादा। हैं? अब साक्षात गर्मी घलो आ गे, तबो ठंडी लगतेच हे। अभी वो आथे, वो देख। हाँ, वही तो। देख सकत हो। सर, ये आगे भाई। ए। भाई, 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 जय जोहार। टिकट दिखाओ पहली। टिकट? टिकट दिखाओ पहली। देख, देख, हमारा थोथना ही हमारा टिकट है। सर। ठीक सर, सब जना प्रणाम है। अरे, जय हो, जय हो, जय हो, जय हो। अतेक जल्दी आए के का कारण है? हैं? अतेक जल्दी आए के का कारण है? भाई, भाई। कौन कहाँ है? कौन कहाँ है? वो मन चले गए ना, अमरीश भाई मन। जल्दी, जल्दी, सुपर। जाओ, जाओ, जाओ। ओहो। जय जोहार सर। जय जोहार। सर, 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 बढ़िया सर। सर, स्वागत है सर। जय जोहार। जय जोहार सर। नीलेश भाई मन आथे, नीलेश भाई, रवि भी है मन, ठीक है। लेडी डॉन, ब्रेक मारो ठीक से। अंदर, अंदर। ओ हो हो। सर, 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 अकेला, अकेला कहाँ जात हो? हाँ। ये दे, ये दे। देखो। ये निपोर के। ओ तेरी। जय जोहार है भाई। अंदर डालो गाड़ी अंदर। बिना टिकट के अंदर नहीं आन दे। अब एडिटिंग चालू हो गया, ट्रेंडिंग में पहले से। क्या चक्कर है भाई? सब यूट्यूब वाले मन ला देखा थे, पूरा पहुंच गए मन। छत्तीसगढ़ जल्दी जल्दी आओ, प्रभात टाकीज में फिल्म देखे बर जल्दी आओ। इतना बड़े कटआउट लगे भाई, का बताऊं मैं, आप मन देख सकत हो। और पिक्चर चालू हो चुके हे और लगातार सब झन आवत हे और वीडियो एडिटिंग एडिटिंग सब चलत हे। दिनेश भैया तको आए हे, इति दिलेश भैया पहुँचे हे। और ये है प्रभात टाकीज, अभी के माहौल अब तक के ये है, है ना। और आगे आप ला पहली फर्स्ट डे फर्स्ट शो आप ला दिखाबो।